हेलो नमस्ते प्रणाम दोस्तों, मैं मंजू गिरी अपने मंजू गिरी 89 यूट्यूब चैनल पर आप सभी का बहुत बहुत स्वागत करती हूँ। तो फ्रेंड, मैं आप सभी के बीच एक बहुत प्यारा सा सुहाग गीत लेकर आई हूँ। गीत हमारा सुना जैसा लगे कमेंट में ज़रूर बताना, अपनी राय ज़रूर देना कि गीत हमारा कैसा है। मैं ना जानू दैया सुहाग कैसा होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसा होला। सुहाग लेने गईली ससुर जी के टोला, सुहाग लेने गईली ससुर जी के टोला, मैं ना जानू दैया घूंघट कैसे होला, मैं ना जानू दैया घूंघट कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसा होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला। सुहाग लेने गईली जेठ जी के टोला, सुहाग लेने गईले जेठ जी के टोला, मैं ना जानू दैया छुआ छूत कैसे होला, मैं ना जानू दैया छुआ छूत कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला। सुहाग लेने गईले देवर जी के टोला, सुहाग लेने गईले देवर जी के टोला, मैं ना जानू दैया मजाक कैसा होला, मैं ना जानू दैया मजाक कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला। सुहाग लेने गईले बलम जी के टोला, सुहाग लेने गईले बलम जी के टोला, मैं ना जानू दैया सुहाग रात होला, मैं ना जानू दैया सुहाग रात होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला, मैं ना जानू दैया सुहाग कैसे होला।